टिकटॉकर मन होगे अनजान, अउ तय अपन अंतस के हीरो ल जान। जय जोहार संगवारी हो। आज मैं बात करने वाला हूँ समाचार के चर्चा में रहे गोठ टिकटॉकर मन के का होही। अभी जेती देखत तेती बस यही गोठ हे कि टिकटॉकर मन के का होही, टिकटॉक वाला मन के का होही। मैं जानत हूँ जतका टिकटॉकर भाई बहिनी मन हे, जेमन टिकटॉक ले अपन नवा पहचान बनाए रहिसे, हर जगह में मया दुलार अउ बिकट सपोर्ट पाए रहिसे। मैं मानत हूँ आप मन ला दुख होवत हे, फेर मोर भाई बहिनी मन, एक ठी ऐप के बंद होए या बैन होए ले आपके प्रतिभा, आपके टैलेंट तो खतम नहीं होए ना। अउ वैसे भी कोनो ऐप हमर छत्तीसगढ़ महतारी अउ हमर भारत माता ले बढ़ के नहीं हे। अउ मोर भाई बहिनी मन, अभी बिकट अकन मौका आप मन के तीर मा ही, ओमा फिर से आप मन ला अपन प्रतिभा अउ अपन टैलेंट दिखाना है। अब मैं बात करने वाला हूँ आप मन के प्रतिभा से लेके आप मन के अंतस में लुकाए हीरो के बारे में। अरे, ओकर शरीर में घलो का हौसला रहिस होही, जे जानत रहिस कि ओकर हारना तय हे, तभो घलो अड़े रहिस होही। अउ करतिस भी का ओहा, जे अपन आदत ले लाचार हवे। अरे, ओकर शरीर तो पत्थर ले घलो मजबूत रहिस होही, जे ह अपन शरीर के जम्मो ताकत के हद पार करे रहिस होही। अउ मात्र नक्शा ल हाथ म धरे रहे ले कोनो अपन मंजिल म नइ पहुंचे। मंजिल भी ओला अपन डैना म लेथे, जे ह रेंगे बर आतुर रथे। अउ एकरे सेती रद्दा ल जानत घलो बिकट मनखे अपन सफलता, अपन मंजिल ल नइ पा सकय। वो नइ कर सकय, जेला वो करना चाहत रहिसे। अरे, जब एक ठी समंदर घलो अपन औकात म आथे ना, त बिकट दूरिहा तक ओकर लहर उठथे, जम्मो चीज ल बोहा के लेग जाथे। फेर वही मेर जब कोई हिम्मत वाला फौलादी जिगर के मनखे दौड़े बर आथे ना, त उहू कोई लहर के बीच म नइ फंसय, लहर ल चीर के निकल जाथे। अउ असली ओ नोहय जे दौड़े बर जानथे, असली त ओ हे जे ह रुके बर नइ जानय। अरे, तै ओ मनखे नो हस जे कोकरो सामने म हार मान जाथे, तै तो ओ हस जे बिकट झन ऊपर तको भारी पड़ जाथे। जतका तै जीते ल चाहत हस ना, ओतका तोला मिलही। जतका तै ऊपर उठे के सोचे हस ना, ओतका तै ऊपर उठबे। अउ अकेल्ला तै आज जतका मेहनत करत हस ना, एक दिन ओकर ले बड़े तोर बर महफिल जमही। अउ जब ए धरती ले आकाश तक कोनो धुन बाजही ना, त ओ तोर जीत के होही। जब कोनो गली, कोनो चौक म चर्चा होही ना, त ओ तोर जीत के अउ तोर सफलता के होही। अउ जे हिसाब से तै अपन सफलता तक पहुंचबे ना, ओह यादगार हो जाही। अरे, लुटा देबे अपन हर एक कतरा अपन मंजिल पाए बर, कि मनखे तरस घलो जाए तोला एक नजर देख पाए बर। तै रहिबे के नइ रहिबे, तोर याद हमेशा रही, बस तै रुकबे झन कोनो मनखे बर। अरे, शरीर म खून रहे त अइसे जे कुछु कर जाए, जिंदगी रहे त अइसे जे यादगार बन जाए, हवा रहे त अइसे जे आंधी तूफान बन जाए, अउ सफर रहे त अइसे कि बिकट मनखे तोर संग म जुड़ जाए। रात करिया हे, करिया घटा हे, मन ले कतको आही आवाज कि कोनो आके बचाए। फेर एक घांव सोचबे जरूर कि तोर शरीर म खून काकर हे। अरे, ओह अतका कमजोर त नइ हे, तै का अस भगवान के रूप? अरे, ओह अतका कमजोर त नइ हे। अउ तहू तो वो माटी ले बने हस, जेकर ले धरती के हर दिखे वाला चीज बने हे। एकरे सेती ए छोट मोट परेशानी ले तै अपन गोड़ ला पाछू झन घुचाबे। अरे, तुमन अपन जिंदगी के राजा, तोर स्वाभिमान तोर मुकुट ए, तोर सच्चाई तोर मुकुट के चमक ए, तोर निर्णय तोर माथा के टीका ए, तोर हौसला ए तोर ताकत ए, अउ तोर मेहनत तोर कवच ए। अरे, तै तोर जिंदगी के राजकुमार अस, हार जाबे लगही, त एक घांव सोचबे जरूर के तोर जनम काबर हो हे। संगवारी हो, मेहनत भले करू लगथे, लेकिन मंजिल हमेशा मीठा होथे। अरे उठ मोर राजकुमार, कुछु सोच, कुछु बड़े कर, अउ छत्तीसगढ़ म अपन नइ, पूरा देश म छत्तीसगढ़ के नाव कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अगर आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही, त एला ज्यादा से ज्यादा शेयर करहू, जम्मो टिकटॉकर भाई बहिनी मन तक पहुंचाहू। अउ आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि मोर अगला वीडियो कौन सा टॉपिक में होय, ये कमेंट बॉक्स में जरूर बताहू। जय जोहार।